प्रेम से बोलिए माता भगवते महारानी की जय। प्रेम से बोलिए श्री दाता धर्मराज की जय। ए कोई कोई तोरा जाल के उद्देश्य देखैले भेजलियौ कतई चोर चाचर बगला के ठाठ पर नजर पड़लौ की नहीं। एहो गुरु बाबा, गुरु बाबा भेजला ते सही, गुरु बाबा उड़ के गेलिए देखलिए या जगह से कुछ दूर में गुरु बाबा गुरु बाबा हाँ कोली या से कुछ दूर में चंपापुर गाँव ला गई है। हाँ कोली वह गाँव में चौघटिया इनार लागै छै, वह चौघटिया इनार पर सखी सहेली सब पानि भरि रहलै यौ। हे गे कोयली चले चले यान जाल के कया छिए गे यान ले जाओ तो जाल ले कमल सुख रहलैया आत चाल गे। हे गई चरैया गे टुघार लागे। हे गे माटिया। हे गे जइबै गे कोइली गे। आगे जइबै गे चौघटिया इनार। हे गैया हे गई कोइली गे कागा। एक धार हे गई ना कोयले गे सखी बहिन सब पर नजर पड़लैया। गीता बैठ कोयली हम जल मांगै छियै गे। ए गई बहिन बहिन सा ए भाई અને બાગ આને ज्ञान जाल के कयात ये ના ज्ञान ले जातो जाल ले कमाल सीख रहलैया। એ રે ભગવાન रे बाबू शरीर तोर गंध करे छो, दूर से जवाब करवाब। आज बाइना आज टिया बोली बोली जागे। आ गई बोली आ गई तू बोलिया। आता दूरा वाला भैया कहे आर तू दूर बा आर तो शरीर पारा रही तेरे पीलुआ रे फरल ये तेरे पूरा से जवाब तेरे रा बाबू रे ओए। ए गई बहिन सा गे असरा लगा के लियो एक छुरू जल पिया दे चुघटिया इनार के छोड़ देबो। रे पूर्वा बहे पश्चिम गेनाबैये, पछिया बहे छै पूर्व गेनाबै छै। तोर शरीर पर माछी कते बैठल छौ। हे गई बहिन जो जल नहीं पिएबे आगे राम गे। ये गई रामा के। आ गई तेजा बहु पराना बहिन सा। आ गई तेजा बहु पराना चौघाटिया। हे गई इनार पार। रे बाबू तोरा शरीर के पिल्लू गिरई है जे बाट देल जाय छै लहू पीज के पमार भल जाय छै। बात सत कहला गा। बहिन सा। जय श्री राम भट्टा नहीं कोई चली है। जय चैत बैसाख की रोहन हारो निसरा यदरा लक्षत्र उगल से सहजोग जे तरवा घा तरहत गा लीलार परौदा जो लागे ये त प्राण बेकल भय धर पानी पानी आ। रे बाबू बाबू रे तोरा इनार पयते इनार के पानि खलबल कए रहल छै खराब भए जेतै बाबू। रानी माँ ले पानि भरे लेलियै दूध। ए गई बहिन जय हो। बहिन सा। बहुत दूर में बैसल छी बहिन एक चुरू जल पिया दे। ठीक छै बाबू बहन जी। हाँ एगे जल पिला दही नहीं त कहे छौ इनार के नहीं छोड़बो। किया कहै छै किया ओकरा ने कहबी किया। हमें नहीं पिलेबो। किया तू किया न पिएबी। एक ये जोगी जोगी रियो के रियो कुछो कबो कर लो करो। आज जो ओकर बात के राखबी इनार से नहीं जेतो जो यदि बेमरिया छै कते दिन के मर जेतो। बोध एगे लाग ललका बाबा रे ललका बाबा एगे बोध लाग जेतो। हमें नहीं पिलेबो तू पिला दे। सही में बहुत ऐठल छै। आए ठीक छै बाबू, हम जल पिलाबै छियै। जल्दी से पिया दे गो। आ आ आगे माता जी, आगे दूरा बालन मास गई, आगे दादारी गई जा अभी आई। आगे माँ माइयो। आगे गोरा आगे गिरा आलिया गिरा दे ए या गे माइयो। आग देखा बे आलिया या बताना बोला चाबा बहन जी, हाँ। इनार के जल लागैये दूर चल गेले। आगे करियो न पियावेला। बहन जी, हाँ। इनार के दूर जल लागे छे दूर चल गेले। बहन गेहूं घन नहीं जुमैया। आगे अब कौन जवाब रानी मांग के देबे बहन? आप तेन कभी से नहीं तो एक काम करबहन। कौन? गे दोनों बहन मिल के बहन जी आगे आंचल खूट जोड़ के देखी कि जल तक पहुँचे छे कि नहीं बहन जी। ठीक है छे देख। आए आगे माता जी आगे दूर वाला नामसा आंचल खूट जोरी जोरबे करियै गे माता जी। आगे माता जी बुरा बाला नाम अटल खूट जोरालो जोराबे चलियो के माता जी। आगे माता जी दूर बाला नाम सा गई गगरी गिरलियो एगे याद दिन इनार में गे माता जी। आगे माता जी बुरा बाला नाम गगरी गिरलियो गिराबे चलियो के माता जी। बहन जी गे आब कोन बुद्धि रचबै इनार के जल सूखि गेलो कोन जवाब रानी माँ के देबै। आगे हम न जाने छियो एक इतना कुछ कहो कर न पियावेले। गे बहन जी तोर बात काट गया दुर्बल बाबू के पानी पिलावे ले भिल्ली। आगे अय्या कोहिया के पाप से इनार के जल इनार सूखि गेल। गे बहन जी गे बहन जी आय घिनौन माँ के आ मार कोरा से ये इनार पर आ घोलटा देबै। बढ़िया कोरा कहाँ बोललो। कहै छै गमछी में खून लागतै। एहिमे खून तून नहीं लागत। खून पीस लागतै गमछी में से देख ले नहीं तो राख दे। गे बहन जी गे या ये कोहिया के इनार पर मार देबै। ए गे